हैलो एवरीवन जी मै तॾा फैसला चचा अलूफ़ मामा मार का ॾिसो हाल हवाल ठीकु ई वे तबीयत सीयत नीयत सभु कुझु ठीकु आहे मर का नवां हाल अवाल इहो अॼुकल्ह ट्रैफ़िक रश हूंदो इते नज़दीकी गुलई कमेटी उतां ई तक बि नंढ सल मोटरसाइकल शौक़ ई दफ़ा जाम मोटरसाइकल किथे से वही बि जहिड़ा हिकु सौ पंजवीह डी एक्स ਏ ਬੜਾ ਆਰਾਮ ਦੇ ਬੜਾ ਅੱਛਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਹੈ ਜਿਹੜੇ ਭਰਾਵਾਂ ਕੋਲ ਗੁੰਜਾਇਸ਼ ਥੀ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹੋ مشورہ ਦਿਸਾਂ ਇਹੋ ਹੀ ਗੇਨਗੇ ਨਾ ਕਿਉਂਕਿ ਅੱਛੀ ਸਵਾਰੀ ਹੈ ਮਾਰਕਾ ਪਿੱਛੇ ਇਜਾਜ਼ਤ ਗਿੰਦੇ ਹੈ ਅਗਲੇ ਵੀ ਲਾਗ ਚ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਮਿਲਸੋ ਇੱਕ ਨਵੀਂ ਚੀਜ਼ ਦੇ ਨਾਲ ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼ ਅੱਲਾ ਪਾਕ ਤੋ ਖੁਸ਼ ਰੱਖੇ